कर भेंट करूं। हे महाराज, और वस्तु के करे, थारे मैं ही भेंट। इसी वास्ते संत महात्मा कहे, हनुमान जी महाराज शिव शंकर भगवान को रुद्र अवतार है। क्यों अवतार हुआ, कैसे हुआ, ईं बात को तो ठा है ही। कि जब शंकर भगवान तपस्या में लीन हा और भस्मासुर नाम राक्षस को वध करने के लिए नारद जी किया कि नारद जी की, भस्मासुर है, शंकर भगवान की पल उगण वाली है, तू एक पग के ताण खड़ो हुई, क्योंकि वीं राक्षस का वध करना जरूरी था। नारद का कह्या मान लियो, एक पग के ताण खड़ो जो। शंकर भगवान पल उगड़ता ही कह्यो, मांग मांग। के महाराज भस्मी कड़ो दे दे। कड़ो ले भागो फिर चारों की, शंकर लगा देत कर भारी लारो, पीछो कर लियो। विष्णु भगवान विचार करे रे, शंकर भगवान ने बिना सोचा समझा भस्मी कड़ो दे दियो। तो मोहनी रूप धार पीछे हनुमान महाराज के उभा रिया, कह्यो के रे भाई, के बात है? के वा ठीक है पार्वती जी। तो के नाच करो, के नाच करो, तांडव नाच करता शंकर भगवान बियां नाच करो। सिर ऊपर हाथ कियो, कर को लेकर अपने सिर धर, भस्म भयो तन सारी। ब्रह्मानंद सोई बर मांगे, शिव भक्तन है हितकारी। भगत की रक्षा करने के लिए भगवान विष्णु ने प्रभु का रूप अवतार ले लिया, दूसरी की बहू बन गया। देखो, है, क्या काम किया नहीं। तो कहे, भस्मासुर को भस्म कर दिया। विष्णु भगवान ने शंकर भगवान को, महाराज आपने क्या रूप धरा, कैसे ये भस्मी कड़ो लियो? बात बतानी पर सुंदर रूप बना पार्वती को, शंकर भगवान प्रसन्न हो गया। उसी दिन से अंजना के हनुमान जी महाराज ने अवतार लिया है। कह दियो विष्णु भगवान ने कि महाराज, त्रेता युग में जब आप अवतार लोगे, मैं दास के रूप में हनुमान होकर मैं आपकी सेवा करूंगा। प्रण कर लिया। देखो बदलो किरो ही के चुकाया करे, बदलो के है राखीजे कोनी, बहुत बड़ो भारी। वास्ते शंकर भगवान ने कह दिया। तो त्रेता युग भगवान रामचंद्र जी महाराज अवतार लेते हैं, इधर हनुमान जी महाराज जी अवतार लेते हैं। तो कैसे रक्षा करी, देखो शंकर भगवान ने। राजा दशरथ जी महाराज के घरे अवतार लेवण वास्ते रामचंद्र जी महाराज अवतार लियो। तो अवतार ले लियो, रचना करनी पड़े। कैसे रचना करी? थोड़ा दिन में बड़ा हो जाए, विश्वामित्र जी महाराज आवे, राम लक्ष्मण ले जावे। राजा जनक के सिया सती का अवतार भी हो गयो, ब्रह्मा का अवतार है तो शक्ति का अवतार होना भी जरूरी है। शंकर भगवान ने कह तो दियो, सेवा कैसे करे, पूरी लंबी स्पीड है। तो विश्वामित्र जी महाराज ने धनुष विद्या दी सिखाई, गुरु दक्षिणा दी। राजा जनक के बड़े बड़े योद्धा जावे, राजा जनक ने प्रण कर लियो कि सीता के इस धनुष को तोड़ने वाले के साथ ब्याव करेंगे। बड़ा बड़ा योद्धा वहां द्वारा है। शंकर भगवान विचार करे, विश्वामित्र जी महाराज, रामचंद्र महाराज के, महाराज आपां हालां देखां। देखण जावे, बड़ा बड़ा योद्धा उठावे धनुष ने, चश्मा सी कोई नहीं। राजा जनक कहे, अरे योद्धा, बल देख लिया आजमाय के, बलहीन है पृथ्वी सारी। थे भागो जान बचा के, अब मौत आ गई है थारी। थाऊं धनुष टूट्यो कोनी, ई वास्ते मैं प्रण किया बिना विचारे, ओ महिपाल भरोसे ही थारे। कर लियो और कर लियो, कोई बात नहीं। सीता रहे चाहे कंवारी, कोई बात नहीं, रही तो रही, भागो। लक्ष्मण जी कहे, महाराज ऐसे कैसे बोलो थे? रख मुख में जीभ संभाल के, सुन जनक भूप अभिमानी। रामचंद्र जी भगवान खड़ा है, थे शेषनाग का अवतार, बांने तो रीस आवे। यदि रघुबर की आज्ञा पाऊं तो सारा ब्रह्मांड उठाऊं, तोड़ फोड़ सागर में डाल दूं, कर दूं सबकी नुकसानी। धनुष तो क्या चीज है महाराज। विश्वामित्र जी महाराज इशारो करे, जावे रामचंद्र भगवान धनुष ने उठावे है, धनुष की डोरी लगावे, दो तुड़का होते ही सियापति रामचंद्र भगवान की जय हो। सियापति दो या ब्रह्मा विष्णु दो है, जो जोड़ो जो सियापति रामचंद्र भगवान की जय बोलण लागे। धनुष तोड़ दियो, सीता ने वरमाला पहना दी। अयोध्या में पाछा भगवान आवे। थोड़ा दिन रहे, राजा दशरथ जी महाराज विचार करे, वन हो गया, रामचंद्र महाराज ने राज तिलक दे दां, ठीक है। राजतिलक की तैयारी करे है। वशिष्ठ जी महाराज ने पूछ्यो, महाराज, मुहूर्त? के सुबह 5:15 बजे रो ही मुहूर्त है। अब रातों रात राम का राज्याभिषेक और भरत शत्रुघ्न नानाणा। अब रात रात 5 बजे तांई आ को सके नी, ईं वास्ते मुहूर्त राखणो जरूरी हो। 5:15 बजे रात रात में नगरी सजाई। 5:15 बजे मुहूर्त को टाइम हुआ है। ये टाइम कैकेयी द्वारा राजा दशरथ महाराज ने के महाराज, दो वचन मांगोड़ा, रामचंद्र महाराज को 14 वर्ष का वनवास और भरत को राज। गेट पर लिखा गया, भगवान रामचंद्र महाराज को 14 वर्ष का वनवास और भरत को राज। चांदणो हुवे, सारा अयोध्या वासी देखे, विचार करे कि भगवान रामचंद्र महाराज को तो 14 वर्ष का वनवास कैसे हो गया, राज तिलक था, 14 वर्ष का वनवास कैसे हो गया, विचार करे। अयोध्या में सारा लोग दुखी हुए, विचार करे है। सारे नगरी में भाई मच गया हाहाकार, आज अवध से राम जी चले बनवास। सीता जी ने कहा, हे भगवान, मैं भी आपके साथ चालूं। सीता जी ने कह दिया। लक्ष्मण ने कह दिया, महाराज, मैं भी आपके साथ चालूं। हालो, तीनों ही रवाना हुआ है। एक, दो, तीन वन पार करे, चौथे वन में सरयू नदी आवे। भगवान केवट से विनय करे, अरे केवट है, नदी पार कर। नदी पार करने वास्ते केवट ने कहा, केवट के नहीं महाराज, मैं कैसे बनूं? मैंने तो सुना है आपके पैरों में जादूगिरी है, जादूगिरी है, ईं वास्ते आपका चरण धरूं। हाँ। तो क्या है, केवट के महाराज ऐसे बनो, तो क्या है, ऐसे करोगे? केवट के महाराज, मेरी छोटी सी है नाव, मेरी छोटी सी है नाव, तेरे जादू भरिए पाँव, डर लागे मेरे राम, कैसे भी जाऊं, कैसे भी जाऊं। बोलो भगत और भगवान की। अल्लाह। केवट कह जी महाराज, पत्थर की बन गई नारी, आ लकड़ी की नाव है हमारी। महाराज आपने बेवता बेवता विश्वामित्र जी आश्रम गया, और शिला बनोड़ी गौतम जी महाराज के आश्रम आ गए। पैरों की रिद्धि लागना वा सुंदर नारी बन गई, तो मेरी लकड़ी की नाव कोमल है, सहज ही नारी बन जाएगी। तो के करो, क्या करो? कि एक बात मानो तो बिठा लूं, तेरे चरणों की धूल निकालूं, अच्छी तरह से मेरे अंगोछे सूं आपका चरण साफ सुथरा करूंला, गंगा जल लाके के आपके चरण धोऊंगा, और पछे जे बने तो बने। बड़ा प्रेम मगन पग धोया, पाप जन्म जन्म का खोया। कह जी महाराज, अब जे बनी तो बनी, डूबी तो डूबी, तिरी तो तिरी। बैठो। भगवान रामचंद्र महाराज ने सीता जी लक्ष्मण नाव में बिठा दिया है। नाव चाले है, नाव चाले है, इन्ने बिन्ने गोता खावे नाव के। भगवान कह रही कि चलाव है? के महाराज, मने ठा कोनी, थे जाणो। हाँ, तो केवट तो कहे, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सिया राम। जय सिया राम, जय सिया राम। जीवे ना, थे तो हदा ही। आज ठहरो, अस्त मती हो। सूर्यनारायण भगवान के महाराज रघुराई, चाहे आप हो, चाहे रामचंद्र जी, कोई भी हो, अठे तो मर्यादा के अनुसार अस्त होना पड़े। इने सूर्यनारायण भगवान अस्त हुआ है, नदी पार करे है, भगवान कहे केवट ने, तेरा होसी जय जयकार, तेरा होसी बेड़ा पार, बैठ के आया तेरी नाव में। भगवान केवट के महाराज, मैं गया नदी पार, देख लो भवसागर से पार, परमानंद की पुकार, बैठ के आया नाव में, मेरी चौतीसी है नाव, डर लागे मेरे राम, कैसे भी, कैसे भी। क्या बात है। सियापति रामचंद्र भगवान की। भगवान ने पार कर दिया, नदी पार कर दिया, समुद्र पार कर दिया। महाराज पाछा आओ जणा नाव अठी है, पाछे ही मैं चढ़ थाने पार करूंला। नाव बठी यार, केवट भी बठी। ई तरह मर्यादा करे, ई तरह तट पर तुले जणा भगवान के हाजिर हुआ। हाँ, तो विचार कर लिया भाई, संसार पार होणो है तो भगवान के आगे पूरी तरह से डट के रहो कि महाराज पार करना ही पड़ेगा, करना ही पड़ेगा। तो सियापति रामचंद्र भगवान की। कलाकार कहाँ है भाई आज? हैं? हो गया।